राम राम सीताराम कहे सिया राम। राम राम सीताराम कहे सिया राम। बड़ा धन्य के बात हे मोर महतारी हो, बड़ा सौभाग्य के बात हे सिया राम। आज ग्राम ओदरा गहान में सुंदर राम नाम के आयोजन, गंगा हे तेन बहावत हे कही सिया राम। आज ये ओदरा गहान के पावन गंगा में दाई हो, आज किकिर मेटा के आज छोटे से लइका ला दाई हो राम भजन गाए के अउ सुने अउ सुनाए के मौका देवे के लिए समस्त ग्रामवासी ला मैं धन्यवाद देवत हूँ कही सिया राम। हमर कथा हरे दाई सुंदर भगवान शंकर अउ माता पार्वती के हमर कथा अउ सुखदेव जन्म के कथा ल आप मन के बीच में रखे बर जावत हूँ कही सिया राम। अगर कथा कहानी में किसी प्रकार के गलती होही मोर महतारी हो, क्षमा कर देहू कही सिया राम। वैसे तो दाई हो, भगवान शंकर हे तेन आदि देव महादेव, देवों के देव महादेव। अगर भारत देश में पूजा होथे सबसे ज्यादा तो महादेव के ही पूजा होथे कहे सिया राम। यहाँ तक दाई देखो, आज पूरा परिवार के पूजा होथे सिया राम। यहाँ तक ओकर पत्नी के, ओकर बेटा के, ओकर नाती के तको पूजा होथे कहे सिया राम। देखो दाई हो, यहाँ तक भगवान भोलेनाथ के वाहन के पूजा होथे, माता के सुंदर शेर के तको पूजा होथे कहे सिया राम। ऐसे दाई हो पूरा परिवार के पूजा होथे। आज वही भगवान महादेव के आज सुंदर कथा ला आप मन के बीच में रखे बर जात हूँ दाई हो। थोड़ा ध्यान लगा के कथा ला सुनो, ये साधारण कथा नोहे कहे सिया राम। ऐसे ढंग के मोर महतारी हो आज कथा हे तेन आज मैं बताए के प्रयास करत हूँ दाई हो। ओकर पहली भगवान गजानन के सुंदर सुमरन कर लेथन कहे सिया राम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बोल दे गजानन स्वामी की जय हो। जय श्री राम। गौरी के लाला हो, गणराजा हो, ओ, गौरी के लाला हो, गणराजा हो। पहली तोला मनावे गजानन, पहली तोला मनावे, पहली तोला मनावे गजानन, पहली तोला मनावे। बिगड़े का संवारे गजानन, बिगड़े का संवारे, बिगड़े का संवारे गजानन, बिगड़े का संवारे। गौरी के लाला हो, गणराजा हो, ओ, गौरी के लाला हो, गणराजा हो। राम राम सीताराम कहे सिया राम। जय सिया राम। देखो दाई, आज माता पार्वती हे, आज भोलेनाथ के सुंदर सेवा बजात हे। समय हे तेन बीतत हे दाई, आज 5 अउ 6 अउ 7, 8 साल हो जाथे। भोले बाबा हे तेन तपस्या में आज लीन हे, आज समाधि में लीन हे, कहे सिया राम। जय सिया राम। वही समय में माता रहय तेन आज चिंता में पड़ जाथे। माता पार्वती रहय तेन सोचथे, हे भगवान, आज भोलेनाथ बाबा हे तेन मोला बिहाव करके ला हे, आज 9 साल हो गे, आज मोर संग बोले हे ढंग से, ना तो बता हे, कहे सिया राम। मोला तो अइसे लागथे सिया राम, ये भोले बाबा हे ते मोर से प्रेम नी करे, तइसे लागथे सिया राम। अइसे कहिके दाई रहय ते आज भारी चिंता में डूब जथे, कहे सिया राम। जय सिया राम। जब ये मोर से प्रेम नी करे, त मोला काबर बिहाव करके लाए होही? अइसे कहिके माता पार्वती रहय, आज मने मन भारी चिंता में पड़ जाथे, कहे सिया राम। जय सिया राम। चिंता में पड़ जाथे दाई, अउ चिंता रहय तेन परे रथे, आज चिंता ला धर के दाई हे तेन आज कोंटा में बइठे रथे, कहे सिया राम। जय सिया राम। वही समय में दाई, आज नारद मुनि हे तेन आज भगवान भोलेनाथ के दर्शन करहूं कहिके आज कैलाश पर्वत में आवत हे, कहे सिया राम। जय सिया राम। आज नारद मुनि हे तेन नारायण नारायण कहिके आज कैलाश पर्वत दिन आवत हे, कहे सिया राम। जय सिया राम। श्रीमन नारायण नारायण नारायण। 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 राम राम सीताराम, कहे सिया राम। जय सिया राम। आज नारद मुनि हे दाई, आज भगवान भोलेनाथ करा हे सिया राम। आज भोलेनाथ के सुंदर प्रणाम करथे अउ माता पार्वती तीन जावत हे, कहे सिया राम। जय सिया राम। माता पार्वती तीन जाथे, आज माता ला प्रणाम करथे सिया राम। अउ सुंदर वचन रहय तेन बोले लग जथे, कहे सिया राम। जय सिया राम। आज नारद मुनि कथे, दाई, आज देखथों तो तोर चेहरा उदास उदास दिखथे दाई, का बात होगे दाई? तैं मोला बता दे, का बात हे तेला मोला बता दे, कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुन के माता पार्वती रहय तेन कथे, काला बतावं बेटा, आज 9 साल होगे, आज भोलेनाथ मोला बिहाव करके ला हे, ना तो मोर से बोले हे बेटा, ना तो बता हे, कहे सिया राम। जय सिया राम। ये भोले बाबा हा जब मोला प्रेम नी करे त मोर संग काबर बिहाव करे होही नारद? ये चिंता में मेहा बइठे हों, इही चिंता मोला धरे हे, कहे सिया राम। जय सिया राम। नारद मुनि कथे, अइसे बात हे दाई, ते एक काम करबे मोर दाई, जब भी भोलेनाथ बाबा हे तेन समाधि ले उठही, ओला एके ठो बात ला पूछबे, कहे सिया राम। जय सिया राम। एके ठो बात ला पूछबे, वो मुड़ी के माला पहिने हे, वो हड्डी के माला पहिने, खोपड़ी के माला पहिने हे, ओला पूछबे, ये मुड़ी के माला काकर हरे, अउ काबर पहिने हस? अतकीच बात ला पूछबे, तहन बता दिही, कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला बता के आज नारद मुनि हे तेन दाई, आज जल्दी से दी माता हे तेन दाई भोलेनाथ के कब समाधि खुले कहिके इंतजार में बइठे हे, कहे सिया राम। जय सिया राम। भजो रामा भजो सिया राम, भजो रामा भजो सिया राम। भजो रामा भजो सिया राम, भजो रामा भजो सिया राम, भजो रामा भजो सिया राम, भजो रामा भजो सिया राम। सबरी ह तरी गे, हीरा ह तरी गे, सबरी ह तरी गे, हीरा ह तरी गे, अरे सदन की बाई राम। भजो रामा भजो सिया राम, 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 भजो रामा भजो सिया राम। राम राम सीताराम कहे सिया राम। जय सिया राम। जइसे ही दाई हो 10 साल ह पूरथे, अउ 10 साल पूरे के बाद में मोर महतारी हो, आज भोले बाबा के समाधि हे तेन खुलथे कहे सिया राम। जय। जब समाधि से उठथे आज भोले बाबा हे तेन जकर बकर ल देखत हे, आज माता पार्वती ला ढूंढे ला लग जथे कहे सिया राम। आज एती वेती ला देखथे सिया राम, माता पार्वती हे तेन नी दिखे दाई। आज भोले बाबा हे तेन खोजथे कैलाश पर्वत ला, कोंटा में जाके माता राहय तेन रिसाय बइठे रथे कहे सिया राम। आज भोले बाबा राहय तेन समझ जथे भइगे, पार्वती हे रिसा गे हे तइसे लागथे, चलो जाके मनाना चाहिए कहे सिया राम। आज भोलेनाथ बाबा हे दाई, आज माता पार्वती ला जाके सुंदर बोलत हे, कथे पार्वती, का बात होगे सिया राम, ते काबर रिसाहस, का बात होगे तेला मोला बता दे कहे सिया राम। आज बार बार पूछत हे सिया राम, पर माता हे तेन आज कहीं जवाब नी देवत हे। काबर? माता मन के स्वभाव रथे, जहाँ रिसागे दाई, तुमन ला मनाना मुश्किल रथे कहे सिया राम। जय सिया राम। अइसे अइसे हम देखेन सिया राम कि कई झन माईलोगन मन ह अपन पति सन में एक हफ्ता नी गोठियाए, अउ अइसनो हम देखेन कई झन मन एक महीना तको नी गोठियाए कहे सिया राम। जय सिया राम। पर वइसन नहीं करना हे दाई हो, तुरंत झगड़ा हो अउ तुरंत मिलना चाहिए। वइसे टाइप के आज भोलेनाथ हे तेन माता ला आज सुंदर बोलत हे कहे सिया राम। जय सिया राम। पार्वती का बात हे, अउ काबर ते रिसाहस, ये बात ल ते बता दे पार्वती, अइसे कहिके बोलन लगे कहे सिया राम। जय सिया राम। बार बार बोलथे, ओ समय में माता राहय तेन घुसिया के कथे, भोले बाबा, तोला सुरता हे, आज मोला बिहाव करके ते लाहस सिया राम, आज 10 वर्ष होगे, मैं नारी के परानी के जात हरों सिया राम। आज पर्वत में कइसे जीवन यापन करत हूँ, तेला मैं ही जानहूँ कहे सिया राम। जय सिया राम। सबरी हा तरी गे, मीरा हा तरी गे, सबरी हा तरी गे, मीरा हा तरी गे, अउ तर गे सदन कसाई राम। भजो रामा भजो सिया राम, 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 भजो रामा भजो सिया राम। राम राम सीताराम कहे सिया राम। जय सिया राम। आज ओ समय में माता राहय तेन कथे, भोले बाबा, आज 10 वर्ष होगे, ना तो ते मोर सन बताहस सिया राम, ना तो गोठियाहस कहे सिया राम। जय। आज मैं नारी परानी के जात हों सिया राम, कइसे जिंदगी बहात हों सिया राम, तेला मैं ह जानहूँ कहे सिया राम। जय सिया राम। आज ते ह भोले बाबा, ते मोर से प्रेम नी करस, ते मोला बिहाव करके काबर लाए हस कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ल सुनथे भोले बाबा कथे, कइसे गोठियाथस ओ पार्वती? मैं तोर से प्रेम नी करंव, ये हो नी सके पार्वती, ते मोर प्रेम ल नी जानस कहे सिया राम। जय सिया राम। पार्वती, मैं अतका प्रेम करथंव पार्वती कि मैं बता नी सकंव पार्वती, मैं अतना तोर से प्रेम करथंव कहे सिया राम। जय सिया राम। माता पार्वती कथे, रहन दे, तोर प्रेम ल नी पतियावं, यहाँ 10 साल होगे मोर सन तो ढंग से गोठियाहस, ना तो बताहस कहे सिया राम। जय सिया राम। भोले बाबा कथे, पार्वती, मैं अतना प्रेम करथंव पार्वती कि तेहा मोर आधा अंग में समाय रथस कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुन के माता पार्वती राहय तेन कथे, भोले बाबा, सब बात ला छोड़, एक बात ला बता, ये मुड़ी के माला पहिने खोपड़ी के, ये काकर मुड़ी के माला ए सिया राम, अउ काबर पहिने हस, एला मोला साफ साफ बता कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुन के भोलेनाथ बाबा हे तेन कथे, पार्वती, ये मुड़ी के माला ला ते पूछथस पार्वती, ये मुड़ी के माला हे तो काकरो नो हे कहे सिया राम। जय सिया राम। पार्वती, ये मुड़ी के माला, ये तोरे मुड़ी के माला हे सिया राम। अउ तोरे मुड़ी के माला ला मैं हार बना के पहिने हंव, कहे सिया राम। माता रहय तउन कथे, कइसे गोठियाथस भोला? यहाँ तो मैं जिंदा खड़े हंव अउ ते तो मरे मुड़ी के आदमी के हाड़ा ला पहिने हस, कहे सिया राम। भोले बाबा कथे, पार्वती, ते बार बार जनम लेथस पार्वती, बार बार मर जथस पार्वती, तोर सुरता बर, तोर याद बर ये मुड़ी मुड़ी के माला ला मेहा पहिनथों, धारण करथों, कहे सिया राम। अइसे ढंग के दाई हो, आज भोले बाबा रहय तउन आज सुंदर, आज माता पार्वती ला बोलथे, कहे सिया राम। अउ मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना चैन नइ आवे, रामा मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना चैन नइ आवे, रामा मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना चैन नइ आवे, रामा मैं का करंव। तोर बिना कुछु भावय नहीं राम, तोर बिना कुछु मन भावय नहीं राम। तोर बिना कछु सुहावय नहीं राम, तोर बिना कछु मन भावय नहीं राम। तोर बिना कुछु सुहावय नहीं राम, तोर बिना कुछु मन भावय नहीं राम। तोर बिना कछु सुहावय नहीं राम, तोर बिना कछु मन भावय नहीं राम। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना चैन नइ आवे, रामा मैं का करंव, मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना चैन नइ आवे, रामा मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना चैन नइ आवे, रामा मैं का करंव। राम राम सीताराम, कहे सिया राम। जय सिया राम। जब अतका बात ला सुनथे माता पार्वती कथे, अई मैं तो जिंदा खड़े हंव भोले बाबा, अउ ते तो मरे मुड़ी के आदमी के माला ला पहिने हस सिया राम। ये मोला समझ नइ आथे, समझा के बता, कहे सिया राम। आज ओ समय में दाई हो, आज ओ समय में आज माता रहय तउन बोलथे कि भोले बाबा, मैं तो जिंदा हंव, ते तो मरे मुड़ी के माला ला पहिने हस, कहे सिया राम। जय सिया राम। आज ओ समय में भोले बाबा हे तउन कथे, पार्वती, ते बार बार मर जथस, बार बार जनम लेथस, तोर सुरता बर ये माला ला मेहा पहिने हंव, तोर मुड़ी के माला ला मैं हार बना के पहिने हंव, कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुन के आज माता रहय तउन कथे, भोले बाबा, मिहिच कइसे बार बार मरथों सिया राम, अउ ते काबर नइ मरस, तेला ते बता, कहे सिया राम। जय सिया राम। भोले बाबा रहय तउन कथे, पार्वती, मोला नइ मरस कथस पार्वती, पार्वती मैं अमर कथा सुने हंव पार्वती, एकरे सेती मैं अजर अमर हंव, मैं अमर कथा सुने हंव, कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुने हे दाई, आज माता पार्वती हे तउन कहे लग जाथे, भोले बाबा, महूं ला अमर कर दे, महूं ला अमर कथा सुना देते स्वामी, कहे सिया राम। जय सिया राम। ये बार बार मरण जीवन से मुक्ति पा जातेंव, हमेशा हमेशा के लिए तोर पत्नी बन जातेंव सिया राम। अइसे मोला कथा सुना दे, अमर कथा ला मोला सुना देते, कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुन के भोले बाबा कथे, पार्वती, जब पिछला जनम में ते अवतार ले रहेस पार्वती, तो मैं तोला कई बार ले अमर कथा बताय के प्रयास करेंव, सुनाय के प्रयास करेंव, पर ते कथा में ध्यान नइ देस, तेला मैं का करंव, कहे सिया राम। जय सिया राम। पार्वती, जब ते पिछला जनम में तेहा सती के रूप में अवतार ले रहे पार्वती, तो मैं तोला कहाँ ले गे रहेंव? रामा एक बार कुंभज ऋषि माही। रामा सिया राम, रामा सिया राम, सिया राम, सिया मोरे रामा, रामा सिया राम, रामा सिया राम, सिया राम, सिया मोरे रामा, रामा सिया राम, रामा सिया राम, सिया राम, सिया मोरे रामा, रामा सिया राम। आज भोले बाबा कथे, पार्वती, तोला एक समय में हा सती के रूप में अवतार रहेस, तब कुंभज जी के आश्रम में तोला मैं कथा सुनाए बर लेगे रहेंव, कहे सिया राम। जय सिया राम। जब कथा में तेहा दाई उहाँ ध्यान नइ देस पार्वती, तेमे मैं का करेंव, ते साधारण हड़िया समझ लेस, अउ कथा में ते प्रेम नइ करेस, कहे सिया राम। जय। अइसे ढंग के मोर महतारी हो, आज ओ समय में भोले बाबा हे तेन आज बोलत हे, कहे सिया राम। जय। आज अतका बात ल सुन के आज ओ समय में दाई हो, आज माता पार्वती कथे, प्रभु, पिछला जनम में गलती कर डरेंव तो कर डरेंव सिया राम, पर ये जनम में मैं गलती नइ करों सिया राम, मोला अमर कथा सुना देते प्रभु, कहे सिया राम। जय सिया राम। बइठो ना दाई हो, तुहीच मन चल दूहू त कथा ला कोन सुनही? रात हे यहाँ दे लगभग 1:30 बज गे हे, थोड़ा से बइठो दाई हो, तुम रहू त कथा ला सुनही कि कोन, कहे सिया राम। जय सिया राम। अइसे ढंग के मोर महतारी हो, आज ओ समय में भोले बाबा हे तेन बोलत हे, पार्वती, तेहा कथा में प्रेम नइ करेस, एकर सेती मैं तोर त्याग कर देंव। ते जाके अपन ददा के यज्ञ हवन में भस्म होके जल के राख हो गेस, कहे सिया राम। जय सिया राम। अइसे दाई हो सुंदर बोले हे, माता पार्वती हे तेन कथे, भोले बाबा, पिछला जनम में गलती कर डरेंव, कर डरेंव प्रभु, पर ये जनम में गलती नइ करों, कहे सिया राम। जय सिया राम। मोला कथा सुना दे भोला, मैं हा अमर कथा सुनहूँ प्रभु, महूँ ला अमर कर दे, सदा सदा के लिए मैं तोर अर्धांगिनी बन जाहूँ, कहे सिया राम। जय सिया राम। आज ओ समय में हाथ जोड़ के आज माता पार्वती हे तेन खड़ा हो जाथे, कथे, भोला, अउ मोला कथा सुना दे भोला, अउ मोला कथा बता देना राम, राम, राम। कथा सुना दे भोला, मोला कथा बता देना राम। मोला कथा सुना दे भोला, मोला कथा सुना देना राम। कथा में मन लगा ले, प्रभु भजन में मन लगा ले, राम कथा में मन लगा ले, प्रभु भजन में मन लगा ले, तारे जाबे राम। मोला कथा, मोला कथा सुना दे भोला, मोला कथा बता देना राम। मोला कथा सुना दे भोला, मोला कथा सुना देना राम। मोला कथा सुना दे भोला, मोला कथा सुना देना राम। राम राम सीताराम, कहे सिया राम। जय सिया राम। दाई हो, माता पार्वती हे तेन आज बार बार बोलत हे सिया राम, आज मोला कथा सुना देते स्वामी, आज महूँ अमर कथा ला सुन लेतेंव, आज महूँ अमर हो जातेंव, कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुन के आज भोलेनाथ कथे, पार्वती, ठीक हे, ते कथा सुनहूँ कहत हस, ते ये कथा ला सुने बर पार्वती, तोला अमरनाथ के पर्वत में जाय ल पड़ही, अमर कथा सुने बर, कहे सिया राम। ये साधारण कथा नो हे सिया राम, ये कथा हे तेन अमर कथा हे सिया राम। ये कथा ला सिर्फ ते सुनबे अउ मैं बताहूँ, कहे सिया राम। जय सिया राम। ये कथा के बीच में तीसरा आदमी कोई नहीं रहना चाहिए, अइसे कहि के आज ओ समय में भोलेनाथ हे तेन आज बोले हे, कहे सिया राम। जय सिया राम। माता पार्वती कथे, हव भोला, ये पइत में कथा ध्यान से सुनहूँ, चल मोला कथा सुना दे, कहे सिया राम। जय सिया राम। आज जइसे ही कथा सुने बर दाई निकलत रथे, आज बीच में दाई हो, आज नंदी महाराज हे तेन आज खड़ा हो जाथे सिया राम। अउ वो रहे तेन रोक के आज भोलेनाथ बाबा ला बोलत हे, कहे सिया राम। जय सिया राम। कथे, भोले बाबा, आज तुमन कइसे चुपे चुप जावत हो सिया राम? आज मोला कइसे नइ पूछत हो सिया राम? आज कहाँ जात हो तेला मोला बता देतेव, कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुन के दाई, आज ओ समय में नंदी महाराज हे तेन ह आज बोले हे, कहे सिया राम। जय सिया राम। भोले बाबा रहे तेन कथे, नंदी, आज मैं हा तोर दाई ला आज मैं अमर कथा सुनाए बर लेगत हूँ, अमरनाथ पर्वत में लेगत हूँ अमर कथा सुनाए बर। आज मैं हा तोर दाई ला अमर कथा सुनाहूँ, कहे सिया राम। जय सिया राम। जब कथा के बात ला सुनथे दाई, आज आज पूरा गण मन हे तो सकला जथे सिया राम। आज सांप बिच्छू, आज पूरा गण मन सकला जथे। अउ आज वो समय में बोले लग जथे कहे सिया राम। जय सिया राम। कथे भोले बाबा, हमू मन ह कथा सुन पातेन, हमू मन ला अमर कथा सुना देते प्रभु। हमरो जीवन हे तो धन्य होतिस, हमू मन अमर हो जातेन कहे सिया राम। जय सिया राम। हमू जाबो, महू जाहूं, अइसे कहिके आज पूरा गण मन हे नंदी राहय, सब आज भोले बाबा ला बोले लग जथे कहे सिया राम। जय सिया राम। वो समय में गण मन का कथे? का कथे? अरे तोर संग मा महू जाहूं महादेव, तोर संग मा, तोर संग मा महू जाहूं महादेव, तोर संग मा। तोर संग मा महू जाहूं महादेव, तोर संग मा। तोर संग मा महू जाहूं महादेव, तोर संग मा। तोर संग मा महू जाहूं महादेव, तोर संग मा। तोर संग मा महू जाहूं महादेव, तोर संग मा। तोर संग मा महू जाहूं महादेव, तोर संग मा। तोर संग मा महू जाहूं महादेव, तोर संग मा। तोर संग मा महू जाहूं महादेव, तोर संग मा। तोर संग मा महू जाहूं महादेव, तोर संग मा। आज पूरा गण मन सकला गे दाई। आज भोले बाबा कर हाथ जोड़ के खड़ा हो जाथे सिया राम। हाँ। आज ओमन राहय तोन आज बोले लग जथे, प्रभु, हमन ला कथा सुनाए बर लेग जा कहे सिया राम। जय सिया राम। आज भोले बाबा हे तोन कथे सिया राम, ये कथा हे तोन अमर कथा हरे सिया राम। येला माता, तोर माता हे पार्वती हा, उही हा सुनही, तुमन ला नी सुनना हे कहे सिया राम। जय सिया राम। तुमन ह घर में रहो, काबर ये अमर कथा हरे। अगर ये अमर कथा ला तुमन सुन डरहू, त ये धरती में हाहाकार मचा देहू कहे सिया राम। जय सिया राम। तेकर ले तुमन घर में रहो, मैं ह तोर माता ला, आज पार्वती ला, मैं ह कथा सुनाए बर आज अमरनाथ पर्वत में लेगथों कहे सिया राम। जय सिया राम। आज भोले बाबा हे तो दाई आज सब ला छोड़ दिस ओ जगह सांप बिच्छू ला। आज ओ राहय तो माता पार्वती ला दाई आज अमरनाथ के पर्वत डहन गुफा डहन लेगथे। आज सुंदर जंगल के मारग पकड़े हे कहे सिया राम। जय सिया आज जंगल के मारग पकड़े हे दाई। आज जंगले जंगल जावत हे कहे सिया राम। जय सिया राम। जंगले जंगल जावत हे, आज जंगले जंगले अमरनाथ पर्वत में पहुंचे हे सिया राम। अउ वहां कथा कहे बर स्थान खोजत हे सिया राम। आज उस जगह में खोजत हे कहे सिया राम। जय सिया राम। आज जगह खोजत हे, जगह खोजते खोजते आज एक बरगद के वृक्ष के पेड़ कर चल दिस कहे सिया राम। जय सिया राम। जब पेड़ कर जाथे दाई, आज भोलेनाथ बाबा हे तोन कथे पार्वती, ये जगह बढ़िया दिखत हे, ये जगह बरगद के पेड़ हे अउ सुंदर छइहां हे, इही जगह तोला मैं ह कथा सुनाहूं पार्वती, ये जगह ला ते साफ कर कहे सिया राम। जय सिया राम। हरि ओम नमः शिवाय हो रामा। जय हो। अउ हरि ओम नमः शिवाय राम। हरि ओम नमः शिवाय हो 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 राम। राम राम सीताराम कहे सिया राम। जय सिया राम। दाई हो भोले बाबा राहय तोन कथे पार्वती, ये जगह ला ते सुंदर पाना पतई मन ला बहार तलगस ले में सिया राम। एक इहां के जतना जीव जंतु हे, चांटी से लेकर हाथी तक ला भगाए लगही कहे सिया राम। जय सिया राम। आज भोले बाबा हे दाई डमरू ला निकाले हे सिया राम। आज डम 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 डमरू ला आज भारी ध्वनि निकालत हे। आज डम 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 बजाए लग जथे कहे सिया राम। जय सिया राम। आज डमरू के आवाज ला सुन के दाई, आज उहाँ के जतना जीव जंतु हे कहे सिया राम। जय सिया राम। आज जीव जंतु हे, चिरई चिरगुन हे, सब जंगल ला छोड़ के भागत हे, सब भागत हे। आज उही समय के बेरा में कहे सिया राम। जय सिया राम। सब जंगल के जीव जंतु हे, जतना गोड़ हाथ वाला रहिसे, चिरई चिरगुन रहिसे, हाथी से लेकर चांटी तक सब भाग गे कहे सिया राम। जय सिया राम। पर दाई हो उही बरगद के ऊपर में एक ठो खोलखा रहय सिया राम। अब वो खोलखा में एक मिट्ठू के अंडा रहय, तो माढ़े रहय कहे सिया राम। जय सिया राम। वहू घोलहा अंडा रथे दाई, वहू अंडा ह घोला गे रथे सिया राम। आज वो अंडा हे तो माढ़े रथे कहे सिया राम। जय सिया राम। अब एती भोलेनाथ बाबा रहे तो कथे पार्वती, चल आघू म बइठ, अब मैं तोला कथा बतावत हूँ कहे सिया राम। जय सिया राम। पर पार्वती, तेहा एक बात याद रखबे, मेहा कथा कहत रहूं भगवान के, प्रभु के कथा ला कहत रहूं, अमर कथा ला, तो तू बीच बीच में तेहा हुंकारू ला भरत रबे सिया राम। जय। बीच बीच में हुंकारू ला देवत रबे कहे सिया राम। जय सिया राम। काबर मैं कथा कहत कहत मोर आँखी कान ह मुंदा जही, अउ मेहा ध्यान मगन हो जाहूं। मान लो जाते ह सुत जबे या तो एती तेती चल देबे, तो मैं जान नी पाहूं कहे सिया राम। जय सिया राम। तेकर ले पार्वती तेहा बीच बीच में सुंदर हुंकारू ला देवत रबे, तहन मैं समझ जाहूं पार्वती ह कथा सुनाथे कहि कहे सिया राम। जय सिया राम। अइसे ढंग के दाई हो सुंदर भोलेनाथ बाबा रहय तो अब कथा ला स्टार्ट करत हे कहे सिया राम। जय सिया राम। माता पार्वती कथे भोले बाबा, ए पइत के कथा ला मैं ध्यान पूर्वक सुनहूं स्वामी, मैं ध्यान पूर्वक कथा ला सुनहूं कहे सिया राम। जय सिया राम। आज भोले बाबा हे तेन भगवान के जय बोला हे सिया राम। बोल सियापति रामचंद्र की जय हो। आज दाई हो देखो, आज भोलेनाथ बाबा हे तेन इही कर श्रीमद् रामायण के आज सुंदर रचना करत हे कहे सिया राम। जय। आज भगवान शंकर हे तेन आज कथा के आज रचना करत हे दाई, लिखत हे आज माता पार्वती ला पहली बार आज भगवान के कथा ला सुनात हे कहे सिया राम। जय सिया राम। राम रचि महेश निज मानस राखा रामा सिया राम। राम सिया राम सिया राम सिया मोरे राम राम सिया राम। राम सिया राम सिया राम सिया मोरे राम राम सिया राम। राम सिया राम सिया राम राम सिया राम सिया राम सिया मोरे राम राम सिया राम। आज वो समय में दाई, आज भगवान भोलेनाथ हे सिया राम, आज भगवान के कथा ला आज चालू करत हे कहे सिया राम। जय सिया राम। पार्वती, एक समय के बात हे पार्वती, मनु अउ शतरूपा रथे पार्वती, उमन भगवान के भारी घनघोर तपस्या करे हे कहे सिया राम। जय सिया राम। कई वर्ष ले तपस्या करथे सिया राम, अउ कई वर्ष ले तपस्या करथे भगवान नारायण के, आज विष्णु भगवान के तपस्या करे हे पार्वती, अइसे कहि के बोले हे कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुन के आज माता पार्वती हे तोन आज हुंकारू देवत हे, का कथे? हव स्वामी। जय सिया राम। हव भोलेनाथ। जय सिया राम। हव स्वामी। जय सिया राम। अइसे ढंग के दाई हो आज माता पार्वती हे तोन सुंदर हुंकारू ला देवत हे, एती भोलेनाथ बाबा हे तोन कथा ला बतावत हे विस्तार से कहे सिया राम। जय सिया राम। जब मनु अउ शतरूपा रहय तपस्या करथे, ओकर तपस्या से प्रसन्न होके भगवान विष्णु हे ते आज उकर मन कर आ जाथे दर्शन दे बर कहे सिया राम। जय सिया राम। दर्शन दे बर आथे पार्वती, तो वो समय में आज विष्णु भगवान हे तो सुंदर बोले हे कहे सिया राम। जय सिया राम। अरे हे मनु शतरूपा, मैं तोर तपस्या से प्रसन्न हूँ। मांग ले, का वरदान मांगबे ते, तैं मांग ले कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुन के दाई, आज ओ समय में मनु अउ शतरूपा रहे, आज सुंदर वचन बोले हे कहे सिया राम। जय सिया राम। यही कथा ला दाई हो, आज भोलेनाथ बाबा हे विस्तार से बतात हे सिया राम। जब कथा विस्तार से चलत हे सिया राम, अब कथा के प्रभाव हे तो कहाँ पड़त हे? ऊपर में भोलहा अंडा माढ़े रथे, तेकर ऊपर पड़त हे कहे सिया राम। जय सिया राम। आज धीरे धीरे मोर महतारी हो, आज ओ घोलहा अंडा में जीव परे लग जथे सिया राम। आज ओ घोलहा अंडा में धीरे धीरे जीव परत हे, आज बच्चा हे तो तैयार होवत हे कहे सिया राम। जय सिया राम। अउ एती माता पार्वती हे तोन ध्यान पूर्वक कथा ला सुनत हे कहे सिया राम। जय सिया राम। अब मोला नीक लागे रामा। जय श्री राम। अब मोला नीक लागे रामा, राम के कहानी ह। मोला नीक लागे रामा, राम के कहानी ह तो। मोला नीक लागे रामा, राम के कहानी ह तो। राम के कहानी ह तो। राम के कहानी ह तो, तुलसी के वाणी ह तो। लागे रामा, राम के कहानी ह तो। मोला नीक लागे रामा, राम के कहानी ह तो। मोला नीक लागे रामा, रामा भजो राम। मोला नीक लागे रामा, राम के कहानी ह तो। मोला नीक लागे रामा, राम के कहानी ह तो। राम राम सीताराम कहे सिया राम। जय सिया राम। आ दाई हो, भोले बाबा हे तोन कथा बतात हे सिया राम। कथा के प्रभाव हे तोन दाई आज घोलहा अंडा ऊपर परत हे। आज घोलहा अंडा में आज मिट्ठू के बच्चा रहा, आज तैयार हो जथे कहे सिया राम। जय सिया राम। आज पूरा तैयार हो जथे, अंडा से बाहर निकल जथे सिया राम। आज कथा के प्रभाव से आज धीरे धीरे वो बच्चा रहा मिट्ठू के तोन बाढ़े लग जथे कहे सिया राम। जय सिया राम। डेना पंखा हा जागत हे सिया राम। आज मिट्ठू के बच्चा हे तैयार होगे, आज बड़े बाढ़ गे दाई। एती माता पार्वती हे तोन कथा सुनत हे, अउ कथा के प्रभाव कहाँ पड़त हे? वो घोलहा अंडा ऊपर कहे सिया राम। जय सिया राम। धीरे धीरे वो मिट्ठू रहा दाई बढ़त हे, अउ माता पार्वती के साथ दाई अमर कथा ले आज वो मिट्ठू ह तहू सुनत हे कहे सिया राम। जय सिया राम। वो समय में कथे पार्वती, जब नारायण हे तोन आज प्रकट होइस, तब मनु अउ शतरूपा ला बोलिस कि मांग ले मनु शतरूपा, का वरदान मांगबे? मांग ले, मैं तोर तपस्या से प्रसन्न हूँ कहे सिया राम। जय सिया राम। मैं तोर तपस्या से प्रसन्न हूँ सिया राम। मांग ले, का वरदान मांगबे तो मांग ले सिया राम, मैं दे बर तैयार हूँ। अइसे कहिके दाई आज ओ समय में बोले हे कहे सिया राम। जय सिया राम। मनु अउ शतरूपा कथे, प्रभु, आज हमन हा तोला मांगबोच कहिके तपस्या करत हन, बहुत दिन के तपस्या करत हन प्रभु, आज हमर इच्छा ल ते पूरा कर दे कहे सिया राम। जय सिया राम। प्रभु, हमर एक ठो इच्छा हे प्रभु, आज तोला हमन हा बेटा के रूप में पाना चाहत हन, अपन गोदी में खेलाना चाहत हन प्रभु, ते हमर घर में बेटा बन के जनम ले कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुने हे दाई, आज भगवान विष्णु हे तोन कथे मनु शतरूपा, ठीक हे, मैं तुंहर घर बेटा बन के आहूं, पर ये जनम में नइ आ सकंव कहे सिया राम। जय सिया राम। जब त्रेता युग में तुमन हा अवतार लुहू, जनम लुहू, तब मैं हा तुंहर घर में बेटा बन के आहूं कहे सिया राम। जय सिया राम। ते हा दशरथ के रूप में जनम लेबे अउ ते कौशल्या बन के जनम लेबे, तब मैं तोर घर में बेटा बन के आहूं, अइसे कहिके सुंदर वचन बोले हे कहे सिया राम। जय सिया राम। आज दाई हो, अतका बात ला सुने हे, कथा हे विस्तार से चलत हे सिया राम। एती मिट्ठू रहे त कथा ला सुनत हे। भोलेनाथ बाबा हे तेन कथा ला बतावत हे, कहे सिया राम। जय सिया राम। के कहानी हा तोर, तुलसी के वाणी हा तोर। राम के कहानी हा तोर, तुलसी के वाणी हा तोर। राम के कहानी हा तोर, तुलसी के वाणी हा तोर। राम के कहानी हा तोर, तुलसी के वाणी हा तोर। बड़ा नीक लागे रामा, राम के कहानी हा तोर। बड़ा नीक लागे रामा, राम के कहानी हा तोर। राम राम सीताराम कहे सिया राम। जय सिया राम। दाई हो, भोलेनाथ बाबा हे तेन सुंदर कथा ला बतावत हे सिया राम। कथा के बात ला जेती लमाबे तेती लमही सिया राम। मोर कथा के शीर्षक हरे सुखदेव जन्म कहे सिया राम। जय सिया राम। एती राम जन्म के कथा ला मैं विराम देवत हों, एती लमाहूं तेती लाम जही, तेकर ले एकर के कथा ला इही कर रोक देत हों। अब एती सुखदेव जन्म के कथा डहन ला आगे बढ़ात हों कहे सिया राम। जय सिया राम। जैसे ही भोले बाबा हे कथा सुनात हे सिया राम, आज माता पार्वती हे तेन हुंकारू देवत रहय सिया राम। अउ हुंकारू देवत देवत कथा सुनत सुनत माता पार्वती ला आज नींद आय ल धर लेथे कहे सिया राम। जय सिया राम। आज माता पार्वती हे तेन उंघासी मरथे, भांय भांय जम्हाय ल धर लेथे। आज ओ रहय तो झपकी मारे ल धर लेथे कहे सिया राम। जय सिया राम। माता पार्वती हे तेन घेरी बेरी आज उंघाय ल धरथे। ओला देखत रहय कोन? ओ मिट्ठू हे तेन कहे सिया राम। जय सिया राम। आज माता पार्वती हे तेन आज बार बार जम्हाथे, आज सोय लग जथे। वो समय में मिट्ठू रहय तेन सोचे लग जथे कहे सिया राम। जय सिया राम। भगवान, आज भोलेनाथ बाबा हे तेन बड़ा विस्तार से कथा बतात हे सिया राम। अउ देखथों ते माता पार्वती हे तेन आज सुते ल धरत हे। अउ माता पार्वती सुत जही सिया राम, हुंकारू देवइया कोई नइ रही। भोलेनाथ बाबा हे तेन आधा बीच में हमर कथा ला बंद कर दिही कहे सिया राम। जय सिया राम। अइसे दाई हो, आज मिट्ठू रहय सोचत रहय, वही समय में माता के नींद हे तेन पड़ जथे, हुंकारू हे तेन बंद हो जथे कहे सिया राम। जय सिया राम। मिट्ठू रहय सोचथे, हे भगवान, माता हे तेन सो गे हे, हुंकारू ला नींदही, त भोलेनाथ हे तेन हमर कथा ला आधा बीच में बंद कर दिही। एक काम करथों का भगवान, हुंकारू ला मिही दे देथों कहे सिया राम। जय सिया राम। अब ओकर ले दाई भोलेनाथ बाबा हे कथा सुनात हे। एती मिट्ठू रहय दाई अब हुंकारू दे के चालू कर दिस। आज ओ रहय तो, हव स्वामी, हव भोलेनाथ। जय सिया राम। अइसे ढंग के दाई हो, आज ओ समय में, आज ओ समय में मिट्ठू हे तेन हुंकारू भरत हे कहे सिया राम। जय सिया राम। तोला भरोसा मोर भक्ति के हावे राम। रामा भजो, सिया रामा भजो। तोला भरोसा मोर भक्ति के हावे राम। तोला भरोसा मोर हावे रामा। तोला भरोसा मोर हावे रामा। आजा, आजा, आजा राम बुलाए राम, आजा, आजा राम बुलाए राम। तोला भरोसा लगा के हवय राम, रामा भजो, सिया रामा भजो। तोला भरोसा लगा के हवय राम, कहे सिया राम। जय सिया राम। आज देखो दाई हो, आज जो समय में मिट्ठू हे तेन आज बीच बीच में हुंकारू पारत हे दाई। आज भोलेनाथ बाबा हे तेन सुंदर अमर कथा ला कहाथे कहे सिया राम। जय सिया राम। आज कथा ला बोलथे दाई, आज बोलते बोलते आज कथा रहे तेन पूर्ण हो जाथे सिया राम। आज भोले बाबा के कथा जइसे ही पूरथे, आज भोले बाबा हे तेन आज जय बुलाथे, बोल सियापति रामचंद्र की जय। अउ आँखी खोल के देखथे कहे सिया राम। जब आँखी खोल के देखथे सिया राम, माता पार्वती रहे सो जा रथे दाई। आज भोले बाबा हे तेन अचंभा में पड़ जाथे कहे सिया राम। जय सिया राम। कथे भोले बाबा, हे भगवान, आज मैं अमर कथा ला, मैं ह पार्वती ला सुनत हे कहिके, आज मैं आँखी ला मूंद के आज मैं अमर कथा ला पूरा बता देंव। पर देखथों ते पार्वती हे तेन आज सूते हे कहे सिया राम। जय सिया राम। पर ये हुंकारू ला कोन पारत रहिस सिया राम? ये बीच बीच में कोन हुंकारू ला देवत रहिस हे? अउ चोरी से ये कथा ला कोन हे तेन चोरा के सुनत रहिस हे? आज मोला देखना चाहिए कहे सिया राम। जय सिया राम। आज नजर लमा के एती बेती ला देखथे सिया राम। आज ओ समय में कोई ह नी दिखे सिया राम। भोले बाबा रहे तेन ऊपर डहन ला नजर लमा के देखथे कहे सिया राम। जय सिया राम। जब ऊपर डहन ला नजर लमा के देखथे दाई, आज मिट्ठू रहे तेन हुंकारू देवत रथे। भोले बाबा रहे तेन समझ जाथे, इही हरे चोरहा। आज ते चोरी से मोर कथा ला सुने हस, आज तोला मारे बिगन मैं नी छोड़ों कहे सिया राम। जय सिया राम। आज भारी गुस्सा हो जाथे भोले बाबा हे तेन त्रिशूल ला निकालथे सिया राम। कथे, अरे मिट्ठू, अरे चोरहा, आज ते चोरी से मोर कथा ला सुने हस, आज मैं तोला मारे बिगन छोड़ों नहीं कहे सिया राम। जय सिया राम। आज त्रिशूल ला धर के आज जइसे ही आज दौड़े ल धरथे, मिट्ठू रहे समझ जाथे, हे भगवान, आज भोलेनाथ बाबा हे तेन भड़क गे तइसे लागथे कहे सिया राम। जय सिया राम। ये भोले बाबा हे भड़क गे, आज मोला मारहूं कहिके आवत हे, चल महूं ह प्राण बचा के महूं ला भगे लगही कहे सिया राम। जय सिया राम। अइसे ढंग के दाई आज वो मिट्ठू रहे तेन भगे लग जाथे। एती भोले बाबा हे दाई त्रिशूल ला धर के कुदावत हे, कथे, अरे चोरहा, कहाँ भागथस, रुक, आज तोला मैं मारे बिगन नहीं छोड़ों कहे सिया राम। जय सिया राम। अउ दौड़ो दौड़ो भोलेनाथ, कथा के चोरहा भागत हे राम। दौड़ो दौड़ो भोलेनाथ, कथा के चोरहा भागत हे राम। दौड़ो दौड़ो भोलेनाथ, कथा के चोरहा भागत हे राम। दौड़ो दौड़ो भोलेनाथ, कथा के चोरहा भागत हे राम। ये कथा के चोरहा भागत हे सिया राम, कथा के चोरहा भागत हे राम। कथा के चोरहा भागत हे भोलेनाथ, कथा के चोरहा भागत हे राम। कथा के चोरहा भागत हे सिया राम, कथा के चोरहा भागत हे सिया राम, कथा के चोरहा भागत हे राम। दौड़ो दौड़ो भोलेनाथ, कथा के चोरहा भागत हे राम। दौड़ो दौड़ो भोलेनाथ, कथा के चोरहा भागत हे राम। दौड़ो दौड़ो भोलेनाथ, कथा के चोरहा भागत हे राम। दौड़ो दौड़ो भोलेनाथ, कथा के चोरहा भागत हे राम। आज ओ समय में दाई हो, आज मिट्ठू रहे प्राण बचा के भागत हे। आज भोले बाबा रहे तेन आज मिट्ठू के पाछू पाछू कुदावत हे, कथे, अरे चोर, आज ते चोरी करके मोर कथा ला भागत हस, आज मैं तोला मारे बिगन नी छोड़ों सिया राम। कहाँ तक ले भागबे, जिहाँ जाबे तिहाँ मैं तोला कुदाहूं कहे सिया राम। जय सिया राम। नदी नाला पहाड़ कुंदरा, आज एती ओती आज दाई मिट्ठू हे भागत हे, आज भोलेनाथ बाबा हे तेन आज वोला कुदावन लगत हे कहे सिया राम। जय सिया राम। मिट्ठू रहे भगवान के नाम लेत लेत भागत हे दाई, अउ एती भोले बाबा हे तेन आज गुस्सा के मारे आज कुदावत हे कहे सिया राम। जय सिया राम। मिट्ठू आए दिन रामा, मोरे भागन लागे रामा, अब मोरे वाही गा समय में रामा, एदे भागन लागे राम। मोरे रामे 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 राम, मोरे रामे गा रामे राम, रामे रामे गा रामे गा राम, मोरे रामे गा रामे राम, मोरे रामे गा रामे राम, रामे रामे। तुकाराम कहे सिया राम जय। सिया राम। मिट्ठू हे दाई प्राण बचा के आज घनघोर जंगल में पहुंचे हे सिया राम। आज दिन भर कुदाथे, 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 आज रात हो जथे कहे सिया राम। जय सिया राम। घनघोर जंगल में पहुंचे हे सिया राम। आज मिट्ठू रहे तो ना जो जंगल में आज भागत हे, अउ भागते भागते कहाँ पहुंच गे? जहाँ वेद व्यास के आश्रम रथे कहे कि सिया राम। जय सिया राम। जहाँ वेद व्यास के कुटिया रथे दाई, आज उही जंगल में भोलेनाथ बाबा हे पहुंच जथे अउ मिट्ठू तको पहुंच जथे। आज रात भर उही जंगल में कुदावत हे कहे सिया राम। जय सिया राम। कुदाते कुदाते सिया राम, आज पहाती के बेरा हो जथे सिया राम, 4 अउ 5 के बजे के बेरा। आज चिरई मन चिंव चिंव नरियावत रथे कहे सिया राम। आज वेद व्यास के पत्नी रहे सिया राम, आज वेद व्यास के पत्नी रहे तो आज सुंदर अंगना ला बहारे बर आज बहारी ला धर के निकलत रहे कहे सिया राम। जय सिया राम। जइसे अंगना ला बहारहूं कहिके बहारी ला निकलत रहे धर के, एती मिट्ठू रहे दाई, आज ओकरे कुटिया डहन गरगर गरगर आवत हे कहे सिया राम। जय सिया राम। हमर भोले बाबा बइला में चढ़ के आवे राम। जय हो। हमर भोले बाबा डमरू बजावत आवे राम। भोले बाबा बइला में चढ़ के आवे राम। महादेव बइला में चढ़ के आवे राम। भोले बाबा बइला में चढ़ के आवे राम। भोले बाबा डमरू बजावत आवे राम। आज देखो दाई हो, आज जइसे ही माता हे तोन बहारी ला धर के निकले रथे सिया राम, आज माता हे तोन खड़ा होथे बहारी ला धर के, आज वेद व्यास के पत्नी रहे तोन लज्जा म हाँसी आथे कहे सिया राम। जय सिया राम। आज जइसे ही सूत के उठे रथे, बहारी ला धर के निकले रथे सिया राम, माता ला रहे जमहासी आथे, आज मुंह ला अइसे खोलथे, आज मिट्ठू रहे गनगन गनगन एती उड़ात आवत रथे कहे सिया राम। जय सिया राम। मिट्ठू रहे सोचथे, हे भगवान, एकरे मुख में जाके खुसर जाऊं का, मोर जीव हे तोन बांच जही प्रभु। अइसे कहिके आज मिट्ठू रहे तोन हवा के द्वारा प्रेस कर दिस, ओकर मुख में जाके आज रहे तोन खुसर जथे कहे सिया राम। जय सिया राम। आज मिट्ठू रहे जाके पेट में बइठ जथे। एती ले वेद व्यास हे तोन आज दाई हो कुटिया डहान ले निकलत रहे, अचानक भोले बाबा ऊपर नजर हे तोन पड़ जथे कहे सिया राम। जय सिया राम। आज ओ समय में वेद व्यास रहे तोन कथे, धन्य होगे भगवान, आज भोले बाबा हे तोन स्वयं चल के आज मोर अंगना में आवत हे कहे सिया राम। जय सिया राम। आज भोले बाबा के आज दर्शन बर दाई, आज साधु संत मन ह कई वर्ष ले, हजारों वर्ष ले तपस्या करथे, पर ओकर दर्शन नइ होय। आज मैं धन्य हो गेंव प्रभु, आज ते मोर दुवारी में चल के आहस कहे सिया राम। जय सिया राम। अइसे सोच के दाई आज जाके सुंदर आज भोले बाबा के चरण में गिरथे कहे सिया राम। जय सिया राम। आज वेद व्यास हे कथे प्रभु, आज मैं धन्य हो गेंव प्रभु, आज तोर दर्शन पाके कहे सिया राम। जय सिया राम। भोले बाबा कथे वेद व्यास, मैं तोला दर्शन दे बर नइ आहंव, मैं तो चोरहा ला कुदात कुदात मारे बर, चोरहा ला मारे बर आहंव कहे सिया राम। जय सिया राम। वो चोरहा हे तो आज तुंहरे घर में खुसरे हे, अब वो चोरहा ला मारे बिगर मैं नइ छोड़ंव सिया राम। अइसे कहिके आज वो समय में बोले हे कहे सिया राम। जय सिया राम। सिया राम रामा रामा भजो ना सिया राम। राम रामा रामा भजो ना सिया राम। सिया राम रामा रामा कहे सिया राम। जय सिया राम। आज भोले बाबा रहे तेन कथे, मैं चोरहा ला मारे बर आए हंव, मैं तोला दर्शन दे बर नइ आए हंव, कहे सिया राम। जय सिया राम। आज वेद व्यास हे तो दाई आज सोच में पड़ जथे, कथे भगवान भोलेनाथ, तोर घर में अइसे का चीज हे, तेमे चोरी करही चोरहा मन ह, कहे सिया राम। जय सिया राम। देखथों तो भोलेनाथ, तोर कर तो कहींच नइ हे। आज देखथों तो जतना पहिरे हस, पहिरथस तेहा, तो सांप बिच्छू मन ला पहिनथस, अउ जेला मरना हे, ते तोर घर में चोरी करही, कहे सिया राम। जय सिया राम। आज तेहा देखथों तो ये यहाँ तक कपड़ा ला तो ढंग से नइ पहिनस, मिर्गा के छाला ला ते पहिने रथस, कहे सिया राम। जय सिया राम। वो समय में आज भोले बाबा हे तेन कथे वेद व्यास, वो पैसा रुपया नइ चोरा हे, सोना चांदी नइ चोरा हे, वो अमर कथा ला चोरी करके भागे हे। आज तोर पत्नी के मुख डाहर ले जाके तोर पत्नी के पेट में खुसर गे मिट्ठू हरे, कहे सिया राम। जय सिया राम। वेद व्यास कथे, कइसे गोठियाथस भोला? ते अमर कथा ला सुन ले कथस, त जब अमर कथा ला सुन डरे प्रभु, त वो कइसे मरही? वो तो अमर हो गे, कहे सिया राम। जय सिया राम। तोला मारे बर कुदावत हस प्रभु, इही पाय के दुनिया वाले मन तोला भोला कथे प्रभु। अइसे कहिके दाई, आज ओ राहे कोनो बोलत हे, कहे सिया राम। सिया राम, रामा, रामा भजो ना सिया राम। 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 राम राम सीताराम कहे सिया राम। जय सिया राम। आज अइसे ढंग के दाई, आज ओ समय में बोलत हे, प्रभु, वो तो अमर हो गे, ओला कइसे मार सकबे, कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुने हे सिया राम। आज भोले बाबा हे तेन कथे, वेद व्यास, ठीक हे, वो अमर कथा ला सुन के अमर हो गे, नी मार सकहूं त नी मार सकहूं, पर ओला बंदी बना के मैं रखहूं, कहे सिया राम। जय सिया राम। अइसे ढंग के दाई ओ राहे तेन, आज भोले बाबा हे तेन उही कर खड़ा हो जथे, कथे, ये मिट्ठू हे तो तोर पत्नी के पेट में जाके बइठे हे, अउ मैं एकर बइठत हंव, कब तक ले नी निकलही वो पेट के भीतरी ले बाहर? जब भी निकलही, ओला मैं बंदी बना के रखहूं, कहे सिया राम। जय सिया राम। आज भोले बाबा हे तेन कथे, ठीक हे, मैं हा एकर बइठत हंव, 12 महीना तक ले मैं बइठ के इंतजार करहूं, अउ 12 महीना के अंतर्गत वो कइसे नी निकलही मिट्ठू ह, कहे सिया राम। जय सिया राम। आज भोले बाबा हे सिया राम आसन लगाइस हे, आज उकर दुवारी में बइठ गे सिया राम। अब वेद व्यास मन राहे धीरे धीरे, आज वो भोले बाबा के सेवा ला करत हे, कहे सिया राम। जय सिया राम। अब मेरे सर पे रख दो बाबा, अब मेरे सर पे रख दो बाबा, और ये अपने दोनों हाथ, और देना हो तो दीजिए जन्म जन्म का नाम, देना हो तो दीजिए जन्म जन्म का नाम। मेरे सिर पे रख दो बाबा, मेरे सिर पे रख दो बाबा, अपने दोनों हाथ। देना हो तो दीजिए जन्म जन्म का नाम। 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 राम राम सीताराम कहे सिया राम। जय सिया राम। आज भोले बाबा हे दाई, आज वेद व्यास के मुहाटी में बइठे हे। आज वेद व्यास राहे या ओकर पत्नी राहे निसदिन दाई, आज भोले बाबा के सेवा करत हे। समय राहे धीरे धीरे बीतत हे सिया राम। समय हे तेन एक महीना बीत जथे कहे सिया राम। जय सिया राम। वही समय में आज वो हे, पेट भीतरी में रथे। आज मिट्ठू हे तौन दाई, आज वो रहत मिट्ठू के तन ल छोड़न लगे, कहे सिया राम। जय सिया राम। आज मिट्ठू के तन ल छोड़त हे दाई, अउ मानव तन में परिवर्तन होवत हे सिया राम। माता हे तौन आज गर्भ धारण करत हे, कहे सिया राम। जय सिया राम। आज माता हे तौन गर्भ धारण करत हे दाई, समय हे तौन बीतत हे, कतक ल बताबे, यहाँ दे 2-2:30 ह बजत हे, कहे सिया राम। अइसे ढंग के मैं डायरेक्ट दाई कथा ला बतात हूँ, काबर मोला काली अउ दिन भर अउ मंच देना हे। अभी इहाँ ले मंच दूहूँ, वहाँ बस्तर डहन अभी मोला रातों रात सुबेरे ले निकलना हे, कहे सिया राम। जय सिया राम। एकर सेती मैं जल्दी जल्दी कथा लेथंव, अउ भैया मन आगे होही ना तो मोला जल्दी तैयार करके लाहू, कहे सिया राम। जय सिया राम। काबर अभी वो भैया मन आइस तइसे लागथे, कहे सिया राम। जय सिया राम। अब मेरे सर पे रख दो बाबा, अब मेरे सर पे रख दो बाबा, अब ये अपने ये दोनों हाथ। अउ देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सर पे रख दो बाबा, मेरे सर पे रख दो बाबा, अपने ये दोनों हाथ। देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ। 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 राम राम सीताराम, कहे सिया राम। जय सिया राम। कतिक ला बताबे दाई, आज 1 महीना ला कोन कहे, 2 महीना ला कोन कहे, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 महीना पुर जाथे, कहे सिया राम। जय सिया राम। आज 9 महीना पुर जाथे, भोलेनाथ अंतर्यामी हे, जान डरथे। ये मिट्ठू के तन ला छोड़ दिस, मानव तन में परिवर्तन हो गे। आज ये अंतर्यामी रहे तौन उठथे, अउ अपन कैलाश पर्वत चल देथे, कहे सिया राम। जय सिया राम। आज देखो दाई हो, सब के महतारी मन ह दाई हो, 9 अउ 10 के महीना में छांव में आज लइका ला जनम देथे, कहे सिया राम। जय सिया राम। पर वो लइका ह दाई आज 9 अउ 10 के पुर गे हे। यहाँ तक देखो कथा के बात हे दाई हो, साल भर पुर जाथे, 12 महीना, कहे सिया राम। जय सिया राम। तभो ले गर्भ से बाहर नहीं आय सिया राम। अब 1 साल ला कोन कहे अउ 2 साल ला कोन कहे, कहे सिया राम। जय सिया राम। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 साल पूरा हो जाथे, कहे सिया राम। जय सिया राम। 10 साल के गर्भ धारण धरे हे दाई, आज बच्चा हे तौन माता के गर्भ में पलत हे सिया राम। आज ओ समय में वेद व्यास ला भारी चिंता हो जाथे, कहे सिया राम। जय सिया राम। वेद व्यास ला भारी चिंता हो जाथे, हे भगवान, सब घर के लइका मन ला जनम आथे, 9 अउ 10 महीना में जनम लेथे, पर ये कइसे उटपुटांग लइका हे? यहाँ ते 10 साल हो गे, पर गर्भ से बाहर आते नहीं हे, कहे सिया राम। जय सिया राम। आज वेद व्यास राय दाई योग साधन के द्वारा आज वो लइका से आज बात करे ल धरथे। आज योग साधन के द्वारा आज पेट भीतरी में रथे, वो बच्चा से बात करे लग जाथे, कहे सिया राम। जय सिया राम। भजो रामा भजो सिया रामा, अउ भजो रामा भजो सिया राम। अउ भजो रामा भजो सिया रामा। अउ भजो रामा भजो सिया रामा। भजो रामा भजो सिया रामा। भजो रामा आज दाई हो देखो, आज उस समय में आज वेद व्यास हे तौन, आज वो पेट भीतरी बच्चा से बात करत हे, कथे, "बेटा, बाहर आ जा बेटा, आज माँ ला भारी पीड़ा होत हे, तकलीफ होत हे बेटा, आज गर्भ से ते बाहर आ जा बेटा, बाहर आ जा," कहे सिया राम। आज पिता के वचन ला सुन के दाई, आज पेट भीतरी में बालक हे बोलत हे, कथे, "पिताजी, मैं बाहर नहीं आंव, ये बाहर में आहूं के दुनिया के मोह माया के जाल में फंस जाहूं। आज ये मोह माया के जाल में मैं फंसना नहीं हे, मैं इहिचे पेट भीतरी में भगवान के ध्यान लगावत हूं, कहे सिया राम। जय सिया राम। आज ओ समय में वेद व्यास कथे, नहीं बेटा, बाहर आ जा बेटा, बाहर आ जा। अइसे कहि के दाई बार बार आज वो हे तुन विनती करत हे, कहे सिया राम। जय सिया राम। अरे वाही समय में हो रामा, आए देवी देवी आसे ह राम। अब ये बालक ला सुंदर वचन मोरे बोलन लागे हो रामा। रामा भजो सिया रामा, सिया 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 रामा भजो सिया रामा। राम राम सीताराम कहे सिया राम। जय सिया राम। अतका बात ला सुने हे आज बालक हे कथे, नहीं पिताजी, मैं इहिचे ठीक हूँ, आज पेट भीतरी में मैं भगवान के भजन करत हूँ, मैं बाहर नहीं आऊँ, ये दुनिया के मोह माया के जाल में फंसना नहीं हे मोला, कहे सिया राम। जय सिया राम। आज बार बार विनती करत हे आज वेद व्यास हे तुन, अतका बात ला सुन के आज अंतिम में वो लइका हे तुन कथे, पिताजी, जब तक ले भगवान विष्णु हा मोला आके नहीं कही, मोला वरदान नहीं दिही, तब तक ले मैं बाहर नहीं आऊं, कहे सिया राम। जय सिया राम। ये मोह माया के जाल में मोला नहीं रहे, नहीं फंसाही विष्णु भगवान हा आके कही, आशीर्वाद वरदान दिही, तब मैं बाहर आहूं, कहे सिया राम। जय सिया राम। तब दाई हो समय में, आज ओ समय में दाई, आज विष्णु भगवान के ध्यान लगा हे सिया राम। आज विष्णु भगवान ला वेद व्यास हे तुन आज बुला हे, कहे सिया राम। जय सिया राम। आज विष्णु भगवान ला बुलाथे, अउ वो समय में कइसे बुलाथे? अरे शिव सागर में सोए कन्हैया, लक्ष्मी चरण दबावत हे राम। राम राम सीताराम कहे सिया राम। जय सिया राम। आज देखो दाई हो, आज भगवान विष्णु प्रकट हो गे। आज वो लइका ला सुंदर वरदान दे हे, कथे कि ते मोह माया के जाल में नहीं रहस, ते सदा सदा के लिए बैरागी रबे, दुनिया में तोर नाम चलही बेटा, ते माँ के गर्भ से बाहर आ जाबे, कहे सिया राम। जय सिया आज ऐसे सुंदर आशीर्वाद दे के चल दिस दाई। आज विष्णु भगवान हे तुन चल दिस, अउ 12 साल के बाद देखो दाई हो, आज वो लइका कब लेथे जनम? 12 साल पूरा पूरथे, तब वो लइका के जनम हे तुन होथे, कहे सिया राम। जय सिया राम। जब लइका के जनम होथे दाई, लइका रहय दाई, टुड़ुंग ले खड़ा हो जाथे, अउ नार फूल ला अपन गला में अइसे अउ टुड़ुंग टुड़ुंग रेंगे ल धर लेथे, कहे सिया राम। जय सिया राम। आज लइका रहय रेंगे ल धर लेथे, ओ समय में वेद व्यास हे तुन सोच में पड़ जाथे, हे भगवान, इही लइका बर 12 साल ले हमन आज तपस्या करत हन, देखत हन, अगोरा करत हन, अउ ये जनम लेते साठ नार फूल ल लपेट के आज रेंगत हे, कहे सिया राम। जय सिया राम। ओला देखथे वो समय में आज वेद व्यास कथे, बेटा रुक जा, रुक जा बेटा, ते कहाँ जाबे बेटा, रुक जा। अइसे कहिके दाई आज सुंदर बोले हे, कहे सिया राम। जय सिया राम। आज देखो दाई हो सुंदर वो समय में बोले हे, कहे सिया राम। जय सिया राम। आज उस समय में कथे, नहीं पिताजी, मैं नहीं रुक सकूं। तय जानत हस, विष्णु भगवान मोला स्वयं बताहे, वरदान दे हे कि ये मोह माया परिवार के झंझट में नहीं रहते हैं, सदा सदा के लिए बैरागी रबे। अइसे कहिके आज विष्णु भगवान हे तेन बोले हे, मैं ह जाहूं, फेर जाहूं कहे सिया राम। जय सिया राम। ठीक हे बेटा, ते चल देबे, पर अइसने जाबे त तोला कोन ह जानही अउ का के नाम से जानही? एक काम कर बेटा, तोर नामकरण संस्कार कर देथन, ओकर बाद तेह तपोवन में चल देबे तपस्या में कहे सिया राम। आज वही समय में दाई हो, आज वेद व्यास हे तेन भगवान शंकर के याद करे हे कहे सिया राम। जय। आज भगवान शंकर ला बुलाय हे दाई हो, आज भगवान शंकर के ओर हाथों सुंदर याद करे हे कहे सिया राम। जय सिया राम। मुड़ी मा बिराजे हवे गंगा माई राम। जय हो। मुड़ी मा बिराजे हवे गंगा माई राम। भोला के जाटा में राम। मा बिराजे भोला के जाटा में, भोला के जाटा में, भोला के जाटा में राम। राम राम सीताराम कहे सिया राम। जय सिया राम। आज अवघड़दानी भोले बाबा हे दाई, आज सुंदर आए सिया राम। आज वो लइका के नामकरण संस्कार करन लगे कहे सिया राम। जय सिया राम। आज वो समय में भोलेनाथ बाबा हे तेन कथे, ये पिछले जनम में सुआ रिहिसे, मिट्ठू रिहिसे, अउ सुआ रिहिसे, अउ सुआ के रूप में पहिली रिहिसे, ओकर बाद में ये मनुष्य धारण करिसे, एकर सेती एकर नाम रही सुखदेव महाराज की। अइसे टाइप के दाई हो। आज अमर कथा अउ सुखदेव मुनि के जनम ल मैं बताय के प्रयास करेंव कहे सिया राम। जय सिया राम। श्री रामचरित्र मानस कथा ला दाई सबसे पहिली दाई हो माता पार्वती ह सुने हे सिया राम। ओकर बाद में मिट्ठू ई सुखदेव मुनि जी ह सुने हे कहे सिया राम। जय सिया राम। अउ इही कथा ला दाई हो, आज तुलसीदास हे दाई, आज जन जन कर बगरा हे, अउ उही ला हमन माध्यम से आज हमन भक्ति करत हन कहे सिया राम। उमा शंकर महाराज की जय। बोल शंकर भगवान।